हमनी के संस्कृति, हमनी के संस्कार सदा रहे हमनी के साथ। भारत के महान ग्रंथ और काव्य सब के संपूर्ण संकलन सब्सक्राइब करें तिलक। ऐसन पापी ए धरती पर रहे के योग्य ना है। एकरा आजे नगर के चौराहा पर ले जाके सूली पर चढ़ा दा। ले जा एकरा के। महर्षि के योग शक्ति के कारण उस सूली उनका शरीर के छेद ना कर सकल। और अपना तपोबल के शक्ति के द्वारा वो सूली के नोक पर बैठल बैठल ही तपस्या करत रहलन। चमत्कार देख के सबके अचरज भइल। जब राजा तक बात पहुंचल, हाँ, वो महामुनि मांडव्य हमें तोरा कैसे पता चलल? महाराज, उनकर यह चमत्कार के चर्चा सुनते वहां लोग की भीड़ जमा होके शुरू हो गई। वो भीड़ में एगो साधु भी रहन जे उनका देखते ही पहचान लेलन कि ये तो स्वयं महर्षि मांडव्य बाड़न, और वो उनका के सूली से उतर जाए के कहलन। बाकी महामुनि ई कह के उतरे खातिर अस्वीकार कर देलन कि हम तो अपना राजा के आज्ञा के पालन करत हई। जब तक हम उनका राज्य में हई, उनकर आदेश के बिना हम सूली से ना उतर सकी। ओह, ये तो हमरा से बहुत बड़ा अनर्थ हो गई। हमरा तुरंत उनका पास जाके क्षमा मांगे के चाहिए। पाहिमाम, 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 पाहिमाम। हे मुनिवर, हमरा क्षमा कर दी। क्षमा, क्षमा हे दयानिधान, क्षमा। हे मुनिवर, हमरा क्षमा कर दी। हमारे एगो भूल के कारण इतना बड़ा अनर्थ हो गई। हम आपके पहचान ना सकली। हमरा क्षमा कर दी। और यदि आपके इच्छा होके तो आप हमरा दंड भी दे सकीले। हम ओकरा प्रायश्चित के तौर पर सहर्ष स्वीकार कर ले। ना राजन, हम तोहरा के कोनो दंड दिहल नहीं की चाहत, काहे कि एकरा में तोहार कोनो दोष नहीं खे। जौन परिस्थिति में तोहार सैनिक हमरा के देखलन, ओ परिस्थिति के अनुसार तू जो न्याय कैला उचित ही रहे। ऐसे एकरा में तोहार कोनो दोष नहीं खे। दोष बा विधि के, दोष बा धर्मराज के, जेकरा आज्ञा से काल ओ क्षण ऐसन परिस्थिति पैदा कर देलस। ऐसन काहे भाई? एकर उत्तर हमके स्वयं धर्मराज से मांगे के पड़ी कि कौना कारण हमरा के दंड के भागी होके के पड़ल।
हे राजन, हम आपके आज्ञा के पालन करके आपके दिहल दंड भोग ले ली। आपके सूली एकरा से अधिक हमार शरीर के छेद ना सकी। ऐसे अब यदि आप हमरा के आज्ञा दी तो हम यही क्षण सीधा धर्मराज के पास जायल चाहत हई। हे मुनिवर, हम क्या और लज्जित मत करी। यदि हो सके तो हमके आपन सेवा के कुछ तो अवसर प्रदान करी, जैसे हमार कुछ तो प्रायश्चित हो सके। वो फिर कभी सही राजन, तोहार कल्याण होखे।